presented by RRT Music. हेलो भैया ये RRT रिकॉर्डिंग स्टूडियो है का? कहाँ से आल बानी? भैया हम बगहा पश्चिमी चंपारण बेतिया जिला से आइल। का काम बा? भैया हमरो एगो गाना गाए करल खटे। लॉकडाउन में इतना दूर से कैसे आयल? का करी भैया, हमरा के यहाँ बड़ा स्टूडियो बा लेकिन सब बेसुरा गावावे लन से। यही के खड़ा हो गई। यही के चलते तो भैया हम इतना दूर से यहाँ आइल बानी। बड़ा भाड़ा भी लाग गइल आए में। अच्छा, कौन गाना बा? भैया एगो हमार गर्लफ्रेंड के शादी हो गई। हम जे बा सोचनी एगो बोल बम के समय आवता तो बोल बम के एगो गाना लेके आइल बनी। त माने हे बेवफाई गाना करबो? ना भैया, बोल बम के गाना गाए के बा, हम अपना गर्लफ्रेंड के ऊपर गाए। अच्छा, पैसा वैसा बा ना? भैया पैसा तो बा लेकिन सुनले रही एगो गाना गवैले रही रहुआ प्रदीप पटेल के। वो में कहले रही प्रदीप पटेल की 50 रुपया में गाना गावई। 50 रुपया एग्रीमेंट सिंगर बा, उ बाहर रहे, गरीब बुढ़बक आदमी रहे, कमा दे। भैया तो एगो हमरो गवा दे, बड़ा दूर से आइल हो। बिना पैसा काम थोड़े होकेला। बड़ा भाड़ा लागले भैया। भाड़ा लागल बा तो पैसा हमनी के यही से रोजी रोटी बा, हमनी के ही काम धंधा चली बताए। अरे भैया रुआ लोगिन मालिक बानी, एगो गवा देम लोगिन हमरो से। कम 500 रुपया लगी, जल्दी बोली। भैया 500 रुपया ना होई, हमरा लगे 400 रुपया होई, उतने दे देता। फिर एने से जाहू के तब आप चाहे में कौन गाना बतिया गा के बता। यही में गावल जाला। हाँ, यही में गावल जाई। हेलो, आवाज करे तो आवाज ना करी तो माइक बा। एक गा के बताओ क्वेश्चन गाना बा। गाना भुला गेले भैया। तनी गा के बताबो तो हम बुझो। भोले बाबा कोई नहीं। गावा बैठ जा हवड़ात काहे ले बा? बढ़िया से गावा। कहीं नहीं कृपा भोले बाबा जी सपो, कहीं नहीं कृपा भोले बाबा जी सपो, रनिया के भाई शादी दिल पे लागल चोट। कहीं नहीं कृपा भोले बाबा जी सपो, रनिया के भाई शादी दिल पर लागल चोट। ओ मन अब ये से भाऊ गाना बा भैया। अच्छा, चुपचाप रहा। कवि जी वहीं जाए ऑन माइक बा के नहीं ले जाए। हाँ, भीतर जाएगा बा। माइक को मत गिराइया, बोला नु है नहीं ना भैया। हाँ, वो नहीं जा पहुंचो। तो बड़ा बड़का माइक बा भैया, गावल जाए कि ना हमसे? ए जाना हो जाई। बड़ा बड़हन माइक बा, इतना बड़का माइक में आज नहीं गईले भैया। अच्छा ठीक बा, गाओ ना, शुरू करा, हो जाए। बोला, फिर से बोला। कहीं नहीं कृपा भोले बाबा जी सपोर्ट। सुनाता हमारा आवाज? जी भैया, हई लगा जला का हेडफोन? हेडफोन लगावा, हेडफोन। कहीं नहीं कृपा भोले बाबा जी सपोर्ट, हरनिया के भइल शादी दिल पर लागल चोट। ये गाना बा? जी भैया, इहे गाना बा। अच्छा, ये गेटवा को भी बंद कर दिया। बोला बोला शंकर भगवान की। दिल पर लागल चोट, दिल पर लागल चोट, दिल पर लागल चोट, दिल पर लागल चोट। ऋषि राज RRT। दिल पर लागल चोट। कहीं नहीं कृपा भोले बाबा जी सपोर्ट, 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 कहीं नहीं कृपा भोले बाबा जी सपोर्ट। रनिया के भइल शादी दिल पर लागल चोट, पूजनी चरण हम सुनैनी रिपोर्ट। रनिया के भइल शादी दिल पर लागल चोट, कहीं नहीं कृपा भोले बाबा जी सपोर्ट। रनिया के भइल शादी दिल पर लागल चोट, दिल पर लागल चोट, दिल पर लागल चोट। Recording by RRT Digital Recording Studio, Chhadagam। दिल पर लागल
दर्शन काहे कैलाशपति माथावा झुकनी हम बारी अगरबत्ती दिहनी ना दर्शन काहे कैलाशपति देखे खुशी छिलनी बाबा भइल मन छोट देखे खुशी छिलनी बाबा भइल मन छोट रनिया के भइल शादी दिल पर लागल चोट कैनी नाही कृपा भोले बाबा जी सपोर्ट रनिया के भइल शादी दिल पर लागल चोट Recording by RRT Digital Recording Studio, Chhoradam. पावर नहीं दिहनी आशीष हो अजसा कराई के जे कैलस कशीस हो कांवर के पावर नहीं दिहनी आशीष हो अजसा कराई के जे कैलस कशीस हो रंजित रोशन कैलस बिनती दिल में नहीं खोट रंजित रोशन कैलस बिनती दिल में नहीं खोट रनिया के भई शादी दिल पर लागल चोट कैनी नहीं कृपा भोले बाबा जी सपोर्ट रनिया के भई शादी दिल पर लागल चोट। हाँ भैया गा लेंगे बढ़िया भाई बाकी ना बड़ा बढ़िया गोई तो भैया बड़ा गर्मी होता भैयाओं में लैसन तो बढ़िया गोला होगा ना का आशीर्वाद बाबू आवाज ठीक हो गवर्नमेंट जमा कर दी फिर हमने मुलाकात हुई जी भैया फोटो वोटो दे दे हम जी गाना चढ़ा दें ठीक बा नु चलिए ठीक बा प्रणाम जी ठीक है।